छठी मैया आशीष देवे सेवा का सभे मिलके कोसी भरे। बड़ा प्यारा गाना लिखले वाले विनय बिहारी चाचा। छठी मैया आशीष देवे सेवा का सभे मिलके कोसी भरे। चारही कोना के पोखरिया चारही कोना के पोखरिया दियारी जगमग जारे दियारी जगमग जल थाला से मिलती भैया दियारी जगमग जारे। छठी मैया आशीष देवे सेवा का सभे मिलके कोसी भरे। चारही कोना के पोखरिया दियारी जगमग जारे जल थाला से मिलती मैया दियारी जगमग जारे। गाना जन विनय बिहारी चाचा हमारे लिखले बानी ए गाना के प्रदुमन प्रदेशी ऑफिशियल पे भी सुन सकिला। स्वागत म्यूजिक भरोसा आज ऑफिशियल पे भी आज शाम तक हो सके तो गाना रिलीज हुई। बहुत प्यारा गाना बा। अगर रोशन जी भी बोले वो बहुत प्यारा गाना बा। दोनों गाना कंटाप बोले बनी जाते आ गाना के रस में सुनम लेकिन हमार बेंजी वाला म्यूजिक बजा देले हां दोसर में के जाना गाना के तो म्यूजिक बजावला हो गाना ही है के बाजे फरेला गमत से ओह पर सुगा मेरा सुगा बाके मरबो धनुक से सुगा गिरे मोर छाया सुगनी जे गोवेली से
हर गाय के लिखे मिलल अन्ना मिली श्रद्धा सिन्हा जी जौन छठ गीत याद आ चाहे पवन भैया कभी कोई वो गाना अमर बाबा बाजेला तक करेजा जी राजा श्रद्धा सिन्हा जी हो गई पवन भैया हो गई कल्पना जी हो गई और बहुत आदमी बाड़ा लेकिन गिनल चुनल गावे वाला बहुत बाड़ा लेकिन गिनल चुनल 4-5 गो से गाय के लोग जे पर छठ सुनला पर लागला कि छठ जब बाजी तब बुझाई के छठ आ अब श्रद्धा सिन्हा जी गीत के गोले रह पहिले पहिले हम कईली छठी मैया बड़ता आठा ही काठ के पोखरिया दीनानाथ रूप में छोड़ के समझ बतौले बड़ा सुंदर लय लागल कौन भैया लय छठी मई के घाटवा पाजन बाजन इहो बहुत सुंदर शंकर भैया म्यूजिक डायरेक्टर बारन काफी बहुत अच्छा सुंदर संगीतकार जेकर तुति बोलेला भोजपुरी में म्यूजिक बाई शंकर सिंह म्यूजिक उहे देले रहने गाना जो रोशन जी गाना सुनोले वो गाना के म्यूजिक उहे कइले अपके जो नावे वाला ता छठी माई के घाटवा पाजन बाजन बाजा बजवाई चाहे और कौन भैया गौरे गरजी देव बारी से ओरिए मधु चुए अब हमने का जयकार बोलब जा कैसे कि रोज रोज के कार्यक्रम बा आ काफी ज्यादा अब लेट होता तही में बोले के बाबा बाबा बाबा